हत्थै बिच सोटो, मूंढै परना, सौह्रै घर चलेआ जोआई। दोस्तो, एह् जेह्ड़ा लोक गीत सुना करदे, चेता आई जंदे न ओह् पराने दिन, जिसलै ब्याह् होना निक्की बरेसा च ते दफेरे केईं चिरै परैंत होंदे हे। केईं केईं चिरै तकर नार ते कंत जेह्ड़ा इक दूए दा चेहरा नेईं दिखदे। पर अज्ज समें होर ऐ। अज्ज पैह्ले चेहरे लभदे, मुलाकातां होंदियां, ब्याह् बाद च होंदे। समें दी तब्दीली दे स्हाबा कन्नै इक नार साढ़े कन्नै बैठी दी ऐ, जेह्दे कंत अजें बी बाह्र न, कुतै छुट्टी औन ते तां गै कुतै सौह्रै घर जाने पौंदा लैने गी। पर इस गीतै बिच गालां पवा करदियां हां आपूं बिच्चें, जिसलै बछोड़ा माऊ दे घरा दा निकला दा ते कंत ते नार दे बिच आपूं बिच्चें झगड़ा बी दस्से दा। नार बैठी दी ऐ, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ शारदा। शारदा जी। हां जी। उ'आं किन्ने चिरै दा बछोड़ा रौंह्दा, कंत दूर ऐ? होए 3-4 म्हीने गेदे घरों। 3-4 म्हीने होई गे घरा दे गेदे। हां जी। पर जिसलै कंत घर निं होऐ, हां जी। ते नार दा पूरा फर्ज होंदा घर सांभना। हां जी। घर ते सांभी लैंदियां, कुंजियां बी सांभी लैंदियां, पर सस्स सौह्रे गी सांभना मुश्कल होई जंदा। सस्स सौह्रा बी अपनी जगह पर ठीक ठाक न बैठे दे। सस्स सौह्रे केह्ड़े माड़े न, ओह् बी अपनी जगह पर ठीक ठाक बैठे दे। चुप्प चपीते दे बैठे रौह्न ते खरे। हां जी। जिसलै कुतै टुक्क भड़ुक्की करन ते फ्ही? चलो, ओह् बी उं'दा धर्म रेहा, ओह् बी उं'दा धर्म रेहा। टुक्क भटुक्की करना, घरा च होंदी आई टुक्क भटुक्की थोह्ड़ी मती। उ'आं कसूर केह्ड़ी पक्खी दा होंदा? चलो, हून केह् आखना, कुछ निं आखी सकदे इसलै। दबक्खी ताड़ी बजदी ऐ। दबक्खी ते बजदी ऐ, शुरुआत मेरे ख्याल च अज्जकल, अ'ऊं निं बोलदा, सच्च आपूं गै बोली ओड़ना। चलो, ठीक ऐ, अपना। बड्डी गल्ल होंदी ऐ भई, बजुर्ग घरा च बैठे दे, हां जी। आखदे भई शैल गै लगदे, हां जी। पर जे जीभ दंदे थल्लै रक्खन ते, हां जी। जीभ दंदे थल्लै बाह्र आई ते घरैखी नूंहें बी शैल चढ़दी ऐ। हां जी, हां, गुस्सा तां आई जंदा ऐ। पैह्लियां नूंहां हां पर्दा रखदियां हां, घरैखी चाढ़दियां लभदियां नेईं हियां भई घरैखी चढ़ा करदियां न। हां जी। अज्जकल आह्लियां पर्दा कुत्थै रक्खना, दुमचियां कटाइयै सामनै जिसलै इक बारी चमकांदियां न, अद्धा पौन उं'दा पैह्लें गै उतरी जंदा, जेह्ड़े सस्सू दा निकले दा होंदा। हां जी। केह् लगदा भई सस्स सौह्रे अज्जकल दबाऽ च न जां नूंहां दबाऽ च? दबक्खी गै ऐ, सस्स सौह्रा बी दबाऽ च, नूंहां बी दबाऽ च न। उ'आं जिसलै कंत होर घर औंदे न कमाई करियै, हां जी। हक्क कोह्दा बनदा? हक्क सारें दा बनदा। कमाई आह्ली भेखी गंढी जेह्ड़ी ऐ। जिसलै मां प्यो दे बिच होंदा, मां प्यो दा बनदा, जिसलै अपने परिवार बिच चली जंदा, अपने परिवार दा होई जंदा। बड्डी गल्ल ऐ, हां जी। भाई, गीत बी इक सुनने गी औंदा। हां जी। जिन्ने चिरै तकर पुत्तर स्कूले पढ़दा, हां जी। उल्लै पुत्तर माऊ दा। हां जी। जिसलै नौकरी करन जंदा ते फिर पुत्तर ओह् खसम जनानी दा। जनानी दा होंदा, जनानी दा। ते मता हक्क फिर जनानी दा होआ। हां जी, अज्ज हून हक्क है ही जनानी दा ही ना। पर उं'दे मां प्यो दा धतड़ें दा केह् कसूर ऐ, जि'नें अपनी सारा ढिड्ड बड्ढियै ते उ'नेंगी पैदा करियै बड्डे कीते दा, ते पूरे स्कूलें कालजें जिसलै भेजना हा, उल्लै पढ़ाइयें दे बिच बड़े खर्चे हे, उ'नें बी अपने इक बेल्ले दी रुट्टी जेह्ड़ी ओह् कट्टियै ते उ'नेंगी पाले दा। ते हून अपने बी बच्चे परिवार दिक्खने पौंदा कंत होना गी, है ना? मां प्यो ने बी दिक्खने, जिन्ने तकर मां प्यो दे बिच रैंह्दे, उन्ने तकर मां प्यो गी दिक्खने पौंदा, जिन्ने तकर अपने परिवार बिच आई जंदे न। बड्डी गल्ल इ'यै आवा करदी, जिन्ने चिरै तकर मां प्यो कन्नै रौंह्दे, मां प्यो कन्नै रौंह्दे न अदुआं तकर, जदुआं तकर ओह् कुआरे न। कुआरे। जिसलै ब्होंदे न, फिर धतड़ी नूंह् जेह्ड़ी औंदी, अपनी औंगली लाइयै बक्ख की करदी ऐ? बक्ख अपने परिवार कन्नै रैह्ने पौंदा, अपने परिवार गी दिक्खने सुनने पौंदा ऐ। ते अज्जकल ते दिक्खो बी, कट्ठेआं ते कुसै दा बारा खंदा निं ऐ, रेह् निं अज्जै तगर कोई कट्ठे च रेह् निं हैन। हां, कट्ठे रौह्न ते टक्करां लगदियां रौंह्दियां। दुनिया च। नेईं, रौह्ना ते इक कन्नै गै, रैह्ना ते इक कन्नै गै होंदा ना, रैह्ना ते इक कन्नै होंदा। हां जी, रैह्ना ते इक कन्नै होंदा। रौह्ना ते इक कन्नै गै होंदा। रैह्ना होंदा। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, बड़े बारी अस जिक्र करने आं भई मां प्यो जि'नें बच्चे गी जन्म दिंदे न, जागता दे जन्म कोला लेइयै मां प्यो दे घर ओह् खुशियां बनदियां न। सूत्रे मुंडन, फिर ओह्दे बच्चे गी जदूं स्कूल दाखला करवांदे न ते अदूं बी, अज्जकल ते बथ्हेरा किश बंडोंदा, अदूं टाफियां बंडोंदियां। जिसलै असेंगी चलना नहीं औंदा, औंगली फड़ियै उस प्यो ने चलना सखाए दा। पर जिसलै वृद्ध अवस्था प्यो दी औंदी जां मां दी औंदी, ओह् जिसलै कुब्ब पेई जंदा, उ'नेंगी चलना नहीं औंदा, उल्लै पुत्तर पिट्ठ मोड़ियै बक्खरी कुल्ली पाइयै जां बक्खरी कोठी पाइयै बस्सै, ते ओह् जेह्ड़ा मां प्यो दा कर्ज कदें नहीं भुल्ली सकदे। एह् गल्लबात दा सरिस्ता संजोग करदा।